ବର୍ଷା ହଉଛି। हेलो हेलो फ्रेंड्स मैम। आम गाँव बहुत वर्षा हो ଆମ ଗାଁ ବହୁତ ବର୍ଷା ହଉଛି। नड़िया गछ पूरा इंद्रधनु हो रेनबो हो नड़िया गछ सब ନହେଲେ ୱେମ୍ବୋ ଯାଉଛି। भाई आइसक्रीम पड़ुଛୁ ଖାଇବା ଆଇସ୍କ୍ରିମ ପରେ तो आस फ्री रे खाइबो ଆଚ୍ଛା ଫ୍ରିଜ୍ ଖାଇ ମିଛୁଆ କହିଲେ ପଢି ସକାଳେ ସ୍କୁଲ ହବ ଅନ୍ଧାର ଠିକ ଯିବା ନା ସ୍କୁଲ ହେଇଥିବ ମୁଁ ନା ବାଟ ଟିକେ ଯାଇପାରେ ନା ଯେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ପାଠ ପକେଇ ତାର ଗୋଟେ ବି ଖସି ପଡି ଚିକି ଚାଲିକି ଯାଉ ସିଏ ମୋ ସାଙ୍ଗେ ଯାଏ ସେ ଜୋର ସେ ଚାଲେ आउ ये मैडम को मु वर्षा दिन अनुभूति कथा पचारि हेले से मते शीत दिन अनुभूति कथा कहू आउ चलतु चा हैला तू जाऊ स्कूल तू वर्षा कर स्कूल जाऊ ମୁଁ ଯାଇନି କର ପିନ୍ଧେ छम छम कर जाऊ तू रेनकोट पिंधि जाऊ छता पिंधि जाऊ ମୋର ବି ବର୍ଷା ଦେଖି ଗୋଟେ କଥା ମନେ ପଡିଲା ଗୋଟେ କଥା ନା କଲେଜ ଟାଇମ ର ପୁରା ଯିବା ଆସିବା ବେଳେ କେତେ ଉତ୍ତା ହୁଏ ଆଉ ଆସିଲା ବେଳକୁ ହାତ ଗୋଡ ମୁହଁ ପୁରା ଶିଖୁଆ ଆଉ ଏରକ ଗାଧେଇ ଦେବେ ଆଉ ବର୍ଷାରେ ଗାଧେଇ ପଡେନି ବର୍ଷାରେ ମୁଁ ଟ୍ରେନ୍ ଯାଇ ମତେ ଶୀତ ଲାଗ ବର୍ଷା କଥା କହ ବର୍ଷା ହଉଛି ବର୍ଷା କଥା କହ हाँ आउ गोटे कथा आमे रेनकोट की छता ना यूज करूना कहीं रेनकोट पिंधले गरम लगे आउ छता जब नहीं जाए हाबा आम हाथ नहीं आउ का हाथ धरी देते छता से आम यूज करूना आमतीका दुकान साइड रोड साइड ठिया होगी आसू तो एमती तो छोट बेलर भी बहुत अनुभूति अच्छी आउ गोटे कथा आम जो छोट भाई भौणी थी एमती वर्षा दिन अंधारे बहुत एमती बहुत खेल खेलु तो आपण मैंने कौन कौन खेल खेलते निहाती कमेंट करेंगे आ वीडियो को लाइक सब्सक्राइब निहाती करेंगे जय माँ बासंती।